लिए धोए ला, मांज धो देती, तो मैं बैठे बैठे रांध डालती। हाँ, तो ठीक तो कहत हस। हाँ। ले ना, कहि के देखहूँ भाई। जा, करही त कहि के देखबे। हाँ। ले ना, ठीक हे ना, मैं कहि के देखत हूँ। अउ करही त ठीक हे भाई। हाँ, नहीं करही त मैं हा करबे करहूँ। ले ना, ठीक हे, देखत हन, मैं जाके देखत हूँ, कहत हूँ। हाँ। ठीक हे, हाँ, ले जा तब तक, हाँ। ए रवीना। काय बाबू? ए, सुन ना। हाँ। तोर सास ला अच्छा नहीं लगत हे कहत हो, त मैं कहत रहे हूँ, भांड़े बर्तन ला जाके थोड़ा से मांज देते, अइसे कहत रहे हूँ। त मैं काबर मांजहूँ, मैं तो अलग खावत हँव नहीं, कुछु तो वो नहीं करे, कभी पूछे घला नहीं, महूँ त मैं काबर करहूँ, लेके बताई। अपन देख लो भाई, मैं नहीं करत हूँ अपन। अरे, मैं तो सोचे रहे हूँ, मोर बर तो तहूँ ओतके, वहू ओतके, तैं तो मैं सोचे रहे हूँ कि थोड़ बहुत जाके देख रेख कर देते कहिके। वो महूँ एको कन नहीं पूछे, तबियत बन खराब हे, त मैं काबर करहूँ, लेन बताए था, मोला तू नहीं पूछे। हाँ। सुन ना बाबू, मोरो दू ठी डमरुआ हे, त मोरे बुता काम नहीं संभालते, त मैं अम्मा के बुता काम ला कैसे करहूँ, लेन बता, तहीं बता। मोरो दू झन खवैया हे, आई, मोरे नहीं संभालत, मैं ओतिर कैसे करहूँ बुता काम ला, बता। मैं कहत रहे हूँ कि थोड़ कन सहमत दे दे रहिते, अइसे कहि कहत रहे हूँ मैं। अब कैसे करबे, लोग लइका के हे, महूँ फन्ना ले था, ओतिर कतिर देखा मैं, हाँ। ठीक हे भाई, अब तोर जैसे मन, मैं का कहि सकत हूँ, एखर लगता है तो नहीं कहि सकूँ कुछ। हाँ। हाँ, ठीक हे। पानी ला तो वो। का कहिसे बहू हर? आय? का कहिसे? अरे, काही नहीं कहिसे। अउ टाइम नहीं हे कहत हे ओकरो मेरन। जा न तहीं थोड़ बहुत अब धीरे बांधे कर ले भाई बूता ला, का करबे? ओला नहीं मिलत हे टाइम त का करबे भाई? आज वो नहीं आवत हे, सग महतारी रहिते त नहीं करती। आज मौसी रही होते, तेकर सेती तो आज नहीं करो कहि कहत। अरे, अब का समझावंव, का बतावंव? त तोर बेटा मन तो मोर सुनबे नहीं करे, ना बहू सुना, ना बेटा सुना। अब नहीं त कैसे करहूँ? ठीक हे, नहीं सुने त मत सुने, अब का करबो भाई? कोन दिन मोर ओमन सुनही? आज मौसी रही होते, तेकर सेती नहीं सुनत हे। ले ना भाई, अब काय करबे, धीरे बांधे तहीं कर भाई, अब जौन होय तौन होय, काय करबो? अब बने बिगड़े म त मैं थाई छवा भाई जा। अब बताओ, अरे दिमाग म मोर ना कुछ नहीं कहत बनत हे। उहला कहिहव तबो दुख हे, एला कहत हव तबो दुख हे। साले सब जंजाल हे मोर तो। मैं का दुख ला गोठियावंव, काखर में गोठियावंव, हैं? साले ला जतका के मतलब मैं ह लाया नहीं ततका के मैं मोर मुड़ म काल होगे साले हे, समझा नहीं सकंव। पानी भरे लगे, कैसे लगत हे? सागो भाजी नहीं हे वा, कैसे करा मन तैसे होगे। देख तो, भाई बैकल ह कहाँ चल दे हे, समझे नहीं आवत हे। गैस में पोछे ओछे लगे, कैसे लगत हे मोर ते? खाना भी बनाए बर हे, सब्जी लाते, लाती त बनाते, कहाँ चल दे हे बैकल, कुछ ध्यान नहीं करेगा। का करत हस ओ रवीना? का होगे का कि आ भाई? अबे तो एक बुता काम नहीं भागत, बैठ एक तीर में बैठ ले आ। हाँ, का होगे बता। अब तो बैठ ना त बतावत हँव। ले बता, सुनत हँव, बता। अब तोर सास आनी बानी गोठियावत रहिस ओ मोर करा। काय गोठियावत रहिस? हमर बहू ऐसे हे, हमर बहू काम नहीं करय, हमर बहू बुता नहीं करय। ओकर तो रात दिन भी चाय चुगली ओकर धंधा चलथे, अउ काय? अब का बतावँव? नीचे ओकर कहीं चली गई कि मोर उही सुसने कहिथे मोर दिन भर। का बतावँव बेटी, आनी बानी के तोर बारे में गोठियात रहिस ओ, मोर कान नाक के पीरा झर गे। काबर खातिर उसने जे बार रही ते बार उसने थोड़ा टोचर मार के तेन हो। हाँ? अब तोर सास मौसी सास हे का? हाँ, वो मौसी सास हे। हाँ, तेकरे आनी बानी गोठियात। हाँ। हमर बहू तैसे नहीं करय, काम नहीं करय, रांधे अभी मोर सगे सास हे तो थोड़ी इसना कह दी, तू बता तो है। ले बेटी बैठ, मैं जात हँव मोरो घर के काम बुता करहूँ। हाँ, ले। तोर चाचा आ जाही ना, गाड़ी हमर घर के हे, आई तो अच्छा और खबर ला। ले, मोर नाम झन ले बेटी, अपन जान के बता दे ना, अपन जान के बता दे, मोर नाम झन ले। हो, हो। भैया चाची कहा रहिस हे? दीदी नहीं आज का वो? आवा, बैठ बहिनी, आवा। का बुता करत हस? ये दे बैठे चलत हे। रांध कुट डरे? रांध डरे हवँ। हाँ? तोर बहू के बारे में एक ठन सुने हँव दीदी, काम बुता नहीं करय कहिके। तोर चाली चुगली करत रहिस, हमर सास ह मोटी हे, कमा नहीं सकय, लटपट उठथे, थारी लोटा नहीं मांजे सकय, कहिके चाली करत रहिस तोर बारे में। सही का? हैं? ले दीदी, बइठ, मोरो घर के आवत होही न। अब मैं ये दे जात हँव, महूँ रांधहूँ कढ़हूँ। हाँ, हाँ। अउ ले बढ़िया रांध कूट डर तहूँ ह। बड़े आवत होही। ले अउ आबे बइठे। ले ना, अब ये आवत हँव, एको दिन के गए ले। हाँ। अभी का हे, निंदाई कोड़ाई के दिन आहे ना, तो रांधे कूटे लगथे। जाथँव नींदे कोड़े ला। अब तोरे कस महूँ धामर धूसरी हँव, लटपट उठाथे हो। हाँ। का करबे, कोनो उठइये नहीं भगवा मन। मोर जगह जगह वो चाली करत हे, राह ले ले ओला मैं बताहूँ। ए, बिगड़हा फटफटी, जब देखबे तब कुतिया कस काय, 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 काय करत रहिथस। का होगे तोला? मैं तो ड्यूटी ले आवत हँव, तोला का होगे भाई? इहाँ तोर बाबू ह तोर दाई के हेल्थ पानी देख, कइसे करत तेला दुख हमारे से होगा नहीं भाई। बाबू दाई का करत हे तोला? सुने कन का दुख, मोर हाथ गोड़ पिरावत हे, बाबू भेजे जाऊ उसने कहिबे, अइसे कहिके बर्तन वर्तन धो दी, मैं कतेक लोग नहीं वो, बाबू दाई मन तो अलग खात हे। तोला का चीज बर जोड़ी? मोला काबर जोड़ी, ले बता ये। तो तमाशा वो रोज रोज काय काय करथा जा, अउ डोकरी डोकरा हो गए हे, पता नहीं कभी दूसरा काम ला कोन करही बता। त काबर मन उसने करथे ले बता, का कहूँ मैं, मोला तेला कर दे, ओला कर दे, मैं कतेक ला करहूँ, मोर दिन तो डोकरी के काबर मैं कर ले बता, मैं सब बुता काम करत हूँ। डिप्टी ले आया हूँ, ये दे पानी के हाथ के देते, ता तो झगड़े लड़ाई नहीं करता। डिप्टी ला था, त पानी से कुछ बोला। त झगड़े त लड़ाई में त भुला जाथस, का बात? अउ डमरुआ मन कहाँ हे, लइका मन कहाँ हे? ओ, वही थी घूमे उमे गए, गली तक। काबर नहीं भुला, हमें पता है। नहवाए खोरवाए ढंग ले नहवाए। नहीं, तोरे भरोसा हवय, पानी त डिप्टी कर। आप पता भाई, को हाँ, हाँ, सिखा तो है, वो। तो दाई बाबू का करत हो? रात दिन दाई बाबू का पहले पूछ का मन ला, जा, का नहीं करत तुमन, हाय। ले तो मैं देख के आथों, दाई बाबू का करत हे। जा, जा, जा। घर के काम बुता। जा, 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 रात दिन जा, तो जा, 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 जा। ये काली छे नहीं होता है, नहीं है, अभी हाथ कर दे, कर दे, दे, तमाशा लगा है। तो या तो पानी भर दे। के छुछुआ कहिथा, कुछ कर दे, कहीं तो अपन ये तो तक गोड़ में निकालथे। कुछ काम के नहीं होता हूँ। ड्यूटी आई तो निकल के दे। कहीं छाल में नहीं छुछुआ गद्दा। काय करबे करहूँ, नहीं काय करहूँ भाई। जाना मोर बर गोली उली ले आन देबे, तबियत एकदम खराब लगत हे। ले न जहाँ तो ला दूँ अभी, वो दुकान डहर जहाँ, ये मेडिकल डहर तो ला दूँ भाई तोर बर दवाई गोली। त अच्छा लगबेच नहीं करत हे वो। नहीं लगत हे। अरे का बतावँव, तैं तो बस जब ले आए हे तब ले बइगे ही से पिंगिल पिंगिल करत हस तैं ह। काहे बाबू, का करत ह गा? हाँ, काय गा, आओ, आओ। अब कैसे तुहार बहू ला कैसे करत ह? आय? आय? कैसे का, का हो गया? तोर बहू शिकायत करत रही। काय शिकायत करत रही भाई? भाई, काम बुता ला थोकन दाइयो हा मदद कर देती, तहूँ मदद कर देते, एक झन दू दू ठन लइका हे। अरे, तो नहीं करबो गा, ठीक है भाई, हमन मदद करबो, चे काबर नहीं करबो, भले वो मदद मत करेगा। कैसे दाई, तैं मदद कर देते त का होती, थोड़ा सा लोटा थारी मांजे दे देते। बहुत के दिखथे बेटा, महतारी के नहीं दिखत हे। त ओकरो नान नान दू ठा डमरुआ नहीं हे वो, त ओहू बपरी ला उसरत नहीं होही। अब मैं मरा हूँ तेना दिखत हे। हाँ गा बाबू बता, तुम्हार खर्चा पानी ला तो मैं पुरोवत हूँ भाई। अरे ठीक है गा, तैं खर्चा पानी पुरोबे तबो नहीं पुरोबे तबो वो बात नहीं है, है। और वैसे भी अब तबियत ह थोड़ा ये हो गए ते खाली अभी तो हम कमाए के लइक हन गा, हम खुदे कमा लेबो। ए दे दूध के दूध अउ पानी के पानी कर देथंव, तोर बहू ल बला देथंव, का सच्चाई हे, का झूठ हे, ते ह दिख जाही, जाने बाबू। बला ना भाई, अब काय करबो हम, काय बला, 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 बहू ल बला, काय कहें? ए दे बलात हंव दाई। रवीना, ए रवीना वो। हाँ, का हो गे? ए दे आ तो अम्मा पापा मन बलात हे। ए दे बाबू, तोर बहू आगे, का हे तेला पूछ। काय कहेन, काय कहेन तेला लिगरी लगाए तैं ह वो? मैं काय लिगरी लगाए तेला बता दे, बता। अरे वो दे तो भाई कहात हवय, हैं? तुमन मोर मनखे ल कहिथव वइसे वइसे कहिके, त हम तोला काय कहेन भाई बता। हाँ, मैं का बोले रहें बता तहीं। अब तहीं जानबे नहीं का बोले हस तेला वो। वो ठगिया बतावत रहिस हे। कोन ठगिया बता दिस तोला बता तो। वो ठगिया ना के हवय एक झन, तेन ह कहिस हे वो। बला ठगिया ल मैं कहे करहां फैसला, का बोले ते ठगिया ल बता। ले आही तब पूरा जरूरी होही। नहीं वो दाई, वो आन के कौआ कान ल लेगे, तेकर पाछू नहीं दौड़ना चाहिए। भाई, वो ठगिया कहि दिस। बता मैं का बोले रहे, तो भाई ठगिया कहि दिस, तो मार भाई ना, तुम सास पर तो काबर लड़त हे? ए बाबू काबर लड़त हे अपन बहू अरे मैं नहीं लड़त हूँ गा, मैं कुछ नहीं कहत, मैं तिहू ल कहत हूँ, कहत हूँ, दूसर के सिखौना काम नहीं आवे, हैं? अब वो कहत हे तो ओखर बात ला मानत हे, वो कहत हे तो ओखर बात ला मानत हे, तो गलत बात हे। इसने बोलथे, मोला लिगरी लगा हे, जो कर जैसे कहीं। एमा हमर घर परिवार ह नुकसान होही के नहीं होही? अब तू ही मन समझाओ भाई, मैं नहीं कहूँ मैं। मौसी सास ह, जैसे कहत हे, जैसे कहत हे भाई। अउ सास सास रहिते त वो नहीं करतिस का? त मैं का नहीं मानथों, का मैं तोला नहीं मानथों, का बता ना, माना तो बोले बता है। ठगिया ल मैं बलवा के लात हंव। ले जा बलाबे, जा बलाबे। हाँ, ए दे बाबू, मैं वो ठगिया ल बला के लात हंव। अब तें ए दे मन काय सास पसुर लड़त हे, ए फोरा जो मूंगी हो जाही, त अब हमन घर परिवार में लड़ही तेकर ले, मैं जात हंव ठगिया ल बला। जा, जा, जा। चल तो ओता घर कती, चल, चल। ओ ठगिया ल बला के लाने रबे ना, तो आवत हे, ए दे दाई बाबू के सामने फैसला हो जाही, ए दे बइठे हे, अब ठगिया आवत हंव कहीं 2-4 मिनट के गए ले, तो आही त ओकर फोरा जो मूंगी करवा दे। हाँ, हाँ। ठीक हे ना? हाँ, हाँ। रात में भैया मन का चीज ला बलाइस हे त, सास बहू झगड़ा होथे, तेकर बर बलाइस का हे? अब जा तो का होथे, तब बताही जहाँ तक। कस रे बाबू, भुखाऊ काबर बलाय हस मोला? सास पतोह ला काबर झगड़ा करवा के आगी लगा देस, हमर घर परिवार बर बढ़िया सुघर चलत रहिस तेला, हैं? का करे हंव त मोला बलवाय हस? अरे का कहे हंव तोर दाई ला? कि का कहे हंव तोर सुवारी ला, त मोला बलवाय भाई, मोर नाव लेके ओहे करत हे, चाली चुगली करे कहिके, वो ठगिया अइसे करिस का, वो ठगिया अइसे करिस कहिके, वो रात दिन तोर दाई अउ तोर सुवारी ह मोला ओहे करथे, ओकरे नाव लेके बलवाय हे। ले तो का होगे, का होगे माता राम, का होगे बहिनी, बता तो, कइसे रबीना? अब उही बताही भाई, ठगिया का मन लहे करे, कइसे लड़वा से ठगिया बताही। कइसे हम वो दे ठगिया आगे पूछ ना। अब पूछबे, बताओ, ठगिया नहीं बेटा, का चीज तेला? तैं पूछ जा, वो दे ठगिया खड़े हे, पूछ। अरे, ए ठगिया, तैं हे ना, मैं तोला बहुत अच्छा तरीका से जानत हंव, हैं? तैं हमर घर परिवार में तैं ओहू ला कहि दे, ओती बर ओला कहि देथस के तोर सास ह अइसे कहत कहिके, ओला कहि देथस त बहू ला, तोर बहू अइसे कहत कहि देथस, हैं? कस ओ माता राम, तोर बहू ल मैं का कहे हंव? अब तो कुछु गोठियाए होबे तैं हा, त तो कहत हे मोर बहू ह, अउ मोर बेटा हमन ला लड़त हे। त तोर बेटे ल पूछ ले ना का कहे हंव, अउ तोर बहू ल मैं का कहे हंव, त मोर नाव लेथे ठगिया अइसे कर दिस, वो ठगिया अइसे कर दिस, वो ठगिया अइसे कर दिस, कहिके मोला बलवाए। तैं गोठियाए होबे त तो। तो तोर बहू तो हवय, वो सामने में खड़े हे, पूछ ले, तोर बहू ल का कहे हंव त। वो तोर बेटा के, वो ठगिया अइसे कर दिस, वो ठगिया अइसे कर दिस कहिके। हाँ, ले, तैं बता, तैं अम्मा के बारे में का बुराई करे, अम्मा जाके बता, तैं बता पहले। त तोर अम्मा ला पूछ ले ना वो, तोर अम्मा जग मैं का बुराई करे हंव तेला, वो तो तहूँ सामने में हस, इहू सामने में हे। त अम्मा तो मोला कहत हे, जइसे जइसे कहत हे, तोरे नाव लेवत हे, त बता, मैं का कहे हंव, बता ना। त तोर अम्मा पूछ ना वो, का मैं ठगिया का बुराई करे हंव? हाँ, मैं का कहे, बताए भाई, का कहे, मैं का कहे, बताए भाई। का चाली करे ते ले बताइसे। तैं मोला लड़वात नइ हे। ये लड़वावत हे। लड़वावत हे, तिही जाने अपन कइसे करही तेला। इहने करके तुमन मोर नाव ला। हाँ बाबू, तैं बता गा, काय करही बता दे। तुमन ह चुप हो। देख, त सबे ला लड़वावत हे। ये अच्छा बात हे, वो बता, हैं? नहीं बताही, हैं? का बोले हो, इसने काम अच्छा न हो ना ठगिया। काबर घर परिवार ला लड़वा के, तैं हंसी मजाक उड़ा बनाए हे। हमार परिवार ला त बिखेर देबे, इसने तइसे लगत हवय। हैं? अब वो जानी ठगिया का बताए हे, का नहीं। हमन ला लड़वा गदगद गदगद हंसत हस तैं भाई। लड़वाए म कोखरो नहीं बने, समझे? अउ का कहिथे, पड़ोसी के घर म आगी लगाबे त तोरो घर नहीं बांचे, समझे नहीं? तोरो घर माटी के चूल्हा हे, मोरो घर माटी के चूल्हा, मोरो घर सब हे, त लड़वाए म नहीं बने काम ह। अइसा नहीं लड़वाना चाहिए। वइसे बात नहीं हे भैया, मैं त कइसे बात हे? हाँ, का? ना तो तोर सुवारी ल नहीं लड़वाया, हाँ। ना तोर बहू ल मैं नहीं लड़वाया। हाँ। हकीकत बात ल मैं बताए हंव, क्या वो कुछु नहीं कहे मैं। त अपने अपन कहत हे ओमन। कस ओ दीदी, तोला मैं का कहे हंव? कुछु कहे हंव? कस ओ दीदी, तुमन ला मैं का कहि दे हंव, त तुमन मोर नाव लेथव, हैं? तोर पत्तो होथे, तोर पत्तो झगरा करथे, सास होथे, त सास झगरा होथे, इहने तुंहर बनत हे का? त कस ओ मंथरा तैं, हाँ, अम्मा जगह से बइठे त अम्मा जगह आने गोठियाथस, मोर जगह से मोर जगह आने गोठियाथस, त इसने लड़वावे थोड़ी बनही, बता नहीं। मैं तुम्हर सास बहू का लड़वावत हंव, त तुमन मोर नाव लेके मंथरा करथव। त इसने करथस तैं हर बार, आई। काबर अम्मा मोर बात ला तहे करथस, चाली चुगली करथस, बता दई, लड़वा के तुम्हर दुनों तुम्हर सास बहू एके हो जा, हाँ, मैं एडजस्ट हो जाहूँ, तेकर सास लड़वा था जी, त हमू मन ला तहे हुसन हे। तुम्हर सास बहू कहिनो करा दे, तुम्हर मुख ला तारा मैं जात। हाँ, जा, जा, मंथरा बहुत है तुम। ओ भैया मन का करत हव गा? क्या हुआ, हुआ, भैया? आ, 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 तू बैठ, आ। अरे, बैठ, बैठ, हाँ। बैठ, बैठ। का, का सुनत हस, सुनत मोर घर में? अरे, का करबे भाई, देख ना गा, ये तो कहूँ कहिबे तब, अरे, वो ठगिया हे गा, वो चाली चुगली में ओखर में परेशान हो गे भाई। वो अपन वो ओखर सास मेर कही, तोर बहू जइसे कहत रहिसे, अब बहू मेर कही, तोर सास जइसे कहत रहिसे, लड़वा दे तो। तुमन दूसर के बात म काबर जाथा? वो बात अइसे ना भैया, वो ठगिया हमन सास बहू लड़वा के आगी लगा के चल दिस। अब ये मन सास बहू लड़त हे, अब ये बीच ला हमन धरबो गोठ ला, त हमू मन बाप बेटा लड़बो, लड़बो त नहीं। मतलब पहिली धरे हे तभे तो लड़त हे। बता ना सास बहू अभी लड़त हे, पहले बाप बेटा लड़े ले, तुम अब कर दे, ठगिया आगी लगा के चल दी। दूसर के बात म मत आए कर। आखिर लड़वा के चल दी, ओला का मिलिस? अरे ओला बहुत कुछ मिले हे, मजा मिलिस ओला, मजा। ओला लड़ाई झगड़ा ला देख के, जाने का? वो का हे, घर म सुनता सुलास रहिहा ना, तो आगे चलथे गा घर ह। मैं कह कह के थक गेंव भाई, लगा देख न, मानबे नहीं करत, तहीं अब समझा एकदम भाई। बता, कैसे गा? कैसे नोनी? अरे, इसमें लड़ाई झगड़ा करे थोड़ी बनही। और दीदी, पता है? नहीं कहा मैं, हाँ, कुछ नहीं कहा मैं, हाँ। अरे, तो तहूँ अब बहू वाले हस, तहूँ सास वाले हस। समझना चाहिए ना भाई, और दूसर की लड़ाई में काहे लड़ी न रे दी? ठगिया का भैया, उसने बोला था कि तोर सास ऐसे ऐसे बोलथे, ऐसे के मैं बोले रहे हैं। अरे ठगिया ठग के गय तुमला, अब एक साथ रहा ना गा भैया। बिल्कुल, बिल्कुल। हैं? आय, आज मैं कहत हंव गा, अरे वो अब भाई कैसनो रहा है, मौसी सास हे तबो, हैं, ओखर बर सासे च हे, हैं, अउ ओखर बर बहू, बहू च हे। त मैं कहत हंव। बोला वो हा कि मौसी सास हे, ओइसना मत हे करे, कैसे कि वो मोर भड़का दे, ओकर मुंह मार के रहे भैया, कैसे कर देते? हाँ, तो ओइसना नहीं कहना चाहिए। अब पूछ ये तो भाई नहीं बता है। मेन बात का हे? अरे सास के बदला सासे तो आहे। हाँ। नहीं, अउ बहू ला बेटी कहे जाथे। हाँ। तो कहे ओला बेटी मान के रख, अउ कहे सास ला महतारी मान के रख। हाँ। अउ तहूँ महतारी मान के रख गा। वही बात है भैया। तो चलही घर द्वार ह। अब जितना दिन ऐसे घृणा हो गई, घृणा हो गई, अब आज के बाद ना घृणा नहीं हो, तो वो हमार दाई के बरोबर है, दाई पर दम दाई आहे, और बाबू तो हत्ते छे। अब जब हो गए, सास बहू माँ, हम मन के कर हो, तो माफी मांगा था, जाने, अब सास बहू एक घर परिवार, एक परिवार की तरह जाबो, कैसे बाबू? बिल्कुल, बिल्कुल। लेवा तो तुम ठीक ठाक रहे भैया, मोर घर द्वार में है, है ना? काम में लग जाए, हाँ, सर, आज जात रहे हो, हाँ, है ना? ठीक है, ठीक है। अब बात ऐसे है, दूसर ह तो एक हंसैया है, समझे, समझाने वाला कम से कम आदमी हवय। अब का बढ़िया समझा के गिस हवय। आज कुछ भी बात रही तो दूसर ह नहीं आवय, हैं? अउ रही सामने में तेरे से आही, अउ कल कहूँ लड़ पड़ गेन तो कोन जतन ही बताओ, हैं? कोन जतन ही? अरे लड़े पड़े नहीं, वो बस देखी तो बहुत से कैसनो करी तब वो जतन ही, हैं? वही से काम है। अउ हाँ, बहू बेटा मन हाँ, पहली कहूँ बहू लड़ पड़ गए कि बेटा लड़ पड़ गए, तो हमन काम देबो, तब बनी भाई, तबे चलही अपन घर, वैसने नीति बात है। दुनों चलथे, हाँ। तबे बात ह बनथे। अब हमला किसी के बात ला लेके नहीं चलना है, नहीं चलना। है ना? तो यही बात है भाई, अब आज तुला मैं समझा देता हूँ, आ तहूँ सुन ले वो नोनी, चलो अपन बढ़िया से अपन व्यवहार से रखबे, तोर मौसी सास से का हो गए, हैं? पर अब बात यही है, तय माँ कहिबे तो वो बेटी कही छे, अउ वो, तब वो बेटी कही तो तय माँ कहिबे तबे बांधी, हैं? ये चीज है, दोनों ला मतलब एक साथ बन के रहना, अपन चलना, जैसना रीति धर्म सास के, जैसना धर्म सास मा, अब बहू धर्म तैसे बहू मा, हैं? तो ये चीज ला लेके चलना, अउ कोई के किसी के बहकावा में नहीं आना है, ठीक है? बहकावा किसी के काम नहीं दे भाई। अब आज ये सोच ले भाई माँ, ना मौसी सास बरोबर लगा, ना मतलब सौत बेटा बहू बरोबर था मान। बिल्कुल। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तब आन है ना, तुहला देख के आज के आदमी के मन में जलन हो, कितना अच्छा इखर बनत हे भाई, सास बहू बढ़िया बने, ऐसे आन ला लगाए, तुम है ना, आन ला आदमी लेना, आन ला जलन भले हो जाए, पर तुम ऐसने काम लेके चलाओ। हाँ, हाँ, आज आगू, ऐसने चलाओ। हाँ, बस आगू कुछ अपन जैसने बने तैसने रहो, चलो घर में। अब झगड़ा लड़ाई में काम नहीं है भाई, झगड़ा लड़ाई में कखनो नहीं बने। अब मैं का कहूँ भाई, कई दिन के जिंदगी के संगी, हम कई दिन लड़ाई करबो, सोचबो हमर जिंदगी का ठिकाना है। हम पहली चले गेन त या फिर हमन लड़ पड़ गेन त जतन हुच करही, कोन करही? ले चल न बाबू, चल न दाई। हाँ, ले चल। चला खाबो पीबो। चला। चल रवि ना भाषा घेर दे, चल। चला। चल।